महासमुंद जिला के सरायपाली सिंघोड़ा म वैष्णव संप्रदाय मन के द्वारा श्री रामानंद आचार्य के 721वां जन्म जयंती मनाए गइस, जेमा विभिन्न सांस्कृतिक मांगलिक कार्यक्रम के घलो आयोजन रहिस। छत्तीसगढ़ श्री वैष्णव महासभा तत्वाधान म एक कार्यक्रम आयोजित करे गे रहिस। ये अवसर म पारिवारिक प्रादेशिक परिचय सम्मेलन अउ ऐतिहासिक कलश यात्रा, गणेश जी के आरती, श्री विष्णु जी के पूजा अर्चना करके जगत गुरु श्री रामानंद आचार्य के जयंती मनाए गइस, जेमा हजारों के संख्या म वैष्णव संप्रदाय के लोगन मन के उपस्थिति रहिन। त लुप्त होवत भारतीय शास्त्रीय संगीत अउ कथक प्रस्तुति ह समा बांध दिहिस। त कुमारी संजना वैष्णव अउ टीम के कथक नृत्य के शानदार प्रदर्शन रहिस। प्रदेश कोषाध्यक्ष सुरेंद्र बैरागी समाज ल पर्यावरण बचाओ, प्लास्टिक हटाओ अभियान चलाइस, जेमा समाज ल प्लास्टिक गिलास, डिस्पोजल ल बंद करे के संदेश के संग मुफ्त स्टील बर्तन देहे के घोषणा करिस। साथ म वरिष्ठ युवा महिला पदाधिकारी मन के मंच म सम्मान करे गइस। ये अवसर म छत्तीसगढ़ श्री वैष्णव महासभा के प्रदेश अध्यक्ष श्रीमती अन्नपूर्णा वैष्णव, कोषाध्यक्ष सुरेंद्र बैरागी, प्रदेश सचिव राकेश वैष्णव अउ वरिष्ठ पदाधिकारी मन उपस्थित रहिन। दिनों रायपुर में एक बैठक रखी गई थी छत्तीसगढ़ श्री वैष्णव महासभा की, जिसमें निर्णय लिया गया था जितने भी पुण्य हमारे समाज के जगत गुरु हैं या राजा हैं, महाराजा हैं, उनकी पुण्यतिथि मनाई जाएगी। उसी तारतम्य में आज महासमुंद जिला के ग्राम सिंघोड़ा में ये कार्यक्रम छत्तीसगढ़ श्री वैष्णव महासभा के इकाई जो श्री श्री फुलझर वैष्णव महासभा द्वारा मनाई जा रही है। सुरेंद्र बैरागी, छत्तीसगढ़ श्री वैष्णव महासभा प्रदेश कोषाध्यक्ष। आज जयंती के उपलक्ष्य में आज हमारा समाज एक बहुत बड़ा संकल्प लेने जा रहे हैं, जो कि पर्यावरण की दृष्टि से छत्तीसगढ़ में एक जो प्लास्टिक डिस्पोजल और बर्तन जो है, उसको आज हम, आज के दिन से हम एक बर्तन बैंक के नाम से स्थापना करना चाह रहे हैं। अब बेरा